समाचार बुलेटिन के संग चुन्नी गजेंद्र के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म नगरीय निकाय चुनाव के तहत काली होय मतदान म 60 प्रतिशत ले जादा लोगन मन मतदान करिन। छत्तीसगढ़ म कोरोना टीकाकरण के आंकड़ा 3 करोड़ ले पार हो गे हे। कोरोना वैक्सीन के पहली अउ दूसर खुराक ला मिला के अब तक 3 करोड़ 1 हजार ले जादा टीका लगाए गे हे। अउ प्रदेश म उत्तर ले अवइया शुष्क अउ ठंडा हवा के सेती तापमान म कमी आहे, जेकर सेती कड़ाका के ठंड पड़त हे। मौसम म आए बदलाव के सेती उत्तरी अउ मध्य छत्तीसगढ़ के कुछु जगह मन म शीत लहर चलत हे। अब समाचार विस्तार म। प्रदेश म नगरीय चुनाव के तहत काली होय मतदान म 60 प्रतिशत ले जादा लोगन मन मतदान करिन। एमा 2,48,041 पुरुष अउ 2,40,369 माईलोगिन मन ह अउ 15 तृतीय लिंग समुदाय के लोगन मन शामिल हें। सियान अउ दिव्यांग मन ह घलोक बढ़ चढ़ के ए मतदान म हिस्सा लीन हे। मतदान के बाद मतपेटी मन ल स्ट्रांग रूम म सुरक्षित राखे गे हे अउ 23 दिसंबर के बिहने 9 बजे ले मतगणना शुरू होही अउ इही दिन परिणाम के घोषणा करे जाही। राज्य निर्वाचन आयुक्त ठाकुर राम सिंह ह शांतिपूर्ण चुनाव संपन्न होय म चुनाव कारज ले जुड़े सरकारी कर्मचारी अउ मतदाता मन ले आभार जताए हे। सुनइया मन ल बता दन कि 385 वार्ड मन म होए चुनाव म 1393 उम्मीदवार मन ह हिस्सा ले हें। छत्तीसगढ़ म कोरोना टीकाकरण के आंकड़ा 3 करोड़ ले पार हो गे हे। कोरोना वैक्सीन के पहली अउ दूसर खुराक ल मिला के अब तक 3 करोड़ 1 हजार ले जादा टीका लगाए गे हे, जउन पहली टीका के शत प्रतिशत कवरेज ले सिरिफ 5 प्रतिशत दुरिहा हे। उहें, 58 प्रतिशत लोगन मन ल कोरोना के दूनों टीका लगाए जा चुके हे। प्रदेश के धान खरीदी केंद्र मन म घलो कोरोना रोधी टीका लगाए जात हे। इही बीच, प्रदेश म काली कोरोना के 23 मरीज मन के पहिचान होए हे। उहें, 21 जिला मन म काली कोरोना के एको झिन मरीज नइ मिले हे। पॉजिटिव दर 0.07 प्रतिशत हे। पांच जिला बेमेतरा, महासमुंद, जशपुर, कोंडागांव अउ नारायणपुर म अभी कोरोना के एको झिन मरीज नइ मिले हे। प्रदेश म अभी के बेरा म 304 मरीज मन के इलाज आने-आने अस्पताल अउ होम आइसोलेशन म चलत हे। प्रदेश म किसान मन ले समर्थन मूल्य म धान के खरीदी करे जात हे। अब तक 9,36,000 ले जादा किसान मन ले 24,30,273 मीट्रिक टन धान खरीदे गे हे। करीब 2483 खरीदी केंद्र मन म किसान मन बर मार्कफेड डहार ले 6250 करोड़ रुपया के राशि घलो जारी करे गिस हे। राजनांदगांव जिला म सबले जादा 3,28,000 मीट्रिक टन धान के खरीदी होए हे। उहें, जांजगीर-चांपा जिला धान खरीदी के मामला म दूसर स्थान म हे। एती धान खरीदी केंद्र मन म व्यवस्था के जायजा ले बर मार्कफेड के प्रबंध संचालक झलप सोनासिल्ली अउ पिथौरा स्थित खरीदी केंद्र म पहुंचिन अउ अधिकारी मन ल किसान मन बर जरूरी सुविधा मुहैया कराए के संगे संग बारदाना के उपलब्धता सुनिश्चित करे के निर्देश दे हें। दंतेवाड़ा जिला म आज माओवादी मन डहार ले करे गे बारूदी सुरंग विस्फोट म एक जवान ह घायल होगे। उहें, सुरक्षा बल मन ह चार आईईडी घलो बरामद करे हे। जिला के पुलिस अधीक्षक अभिषेक पल्लव ह बतइन हे कि डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी, अउ स्पेशल टास्क फोर्स, एसटीएफ, के जवान बोल्दी कैंप ले करियामेटा डहार सर्चिंग बर निकले रिहिस हे। इही दौरान माओवादी मन ह आईईडी विस्फोट करिन। श्री पल्लव ह बतइन हे कि ये हादसा म एक झिन सहायक जवान ह मामूली रूप ले घायल होए हे। अभिषेक पल्लव ह बतइन कि माओवादी मन ह घटना के कुछु देर बाद एक ठिन अउ कमांड पाइप आईईडी विस्फोट करिन हे। एकर बाद दंतेवाड़ा जिला मुख्यालय ले अतिरिक्त सुरक्षा बल मन के संग बम विरोधी दस्ता ल घटनास्थल बर रवाना करे गिस। बस्तर आईजी सुंदरराज पी ह नारायणपुर म कल्याणकारी पुलिसिंग के नेव राखिन। ए बेरा ओमन ह जवान मन ल एएसके कॉन्सेप्ट यानी एटीट्यूड, स्किल अउ नॉलेज के संग लोगन मन ले उचित व्यवहार करे के अपील करिन। नारायणपुर म नवा पदोन्नत जवान मन बर कौशल उन्नयन उपर आयोजित कार्यशाला म श्री सुंदरराज ह जिला के 35 सहायक उप निरीक्षक मन ल अउ 149 प्रधान आरक्षक मन के उत्साहवर्धन करिन। ओमन किहीन हे कि पुलिस जवान अपन कार्यकुशलता, जानकारी अउ अपन सभ्य व्यवहार ले लोगन मन के समस्या के निराकरण करंय अउ कल्याणकारी पुलिसिंग ल सफल बनावंय। ओमन किहीन कि माओवादी उन्मूलन बर घलो नवा पदोन्नत आरक्षक अपन भागीदारी निभावय अउ श्री सुंदरराज ह जवान मन के समस्या सुनिन अउ ओकर निराकरण के भरोसा घलो देवइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आघू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश म उत्तर ले अवइया शुष्क अउ ठंडा हवा के सेती तापमान म कमी आए हे, जेकर सेती कड़ाका के ठंड पड़त हे। मौसम म आए बदलाव के सेती उत्तरी अउ मध्य छत्तीसगढ़ के कुछु जगह मन म शीत लहर चलत हे। मौसम विभाग ले मिले जानकारी के अनुसार अवइया 24 घंटा म प्रदेश के रायपुर, दुर्ग, सरगुजा अउ बिलासपुर संभाग के सबो जिला मन म कुछु पॉकेट म शीत लहर चले के संभावना हे। उहें, न्यूनतम अउ अधिकतम तापमान म विशेष परिवर्तन नइ होए के संभावना हे। उत्तरी छत्तीसगढ़ म शीतलहर के स्थिति बने रही। एकरे संग कुछु जगह मन म घलो कोहरा बने रहे के संभावना हे। इही बीच, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह शीतलहर ल देखत हुए प्रदेश के सबो जिला कलेक्टर मन ल जरूरतमंद लोगन मन बर कंबल के व्यवस्था करे के अउ ठंड ले राहत दे बर आगी बारे के निर्देश दे हे। एती, राजधानी रायपुर के रेलवे स्टेशन अउ बस स्टेशन म घलो आगी बारे के व्यवस्था करे गे हे। छत्तीसगढ़ राज्य विद्युत नियामक आयोग ह स्टील उद्योग ले जुड़े उपभोक्ता मन बर बिजली के दर म छूट दे हे। ये उद्योग मन ला अधिसूचित टैरिफ म शामिल ऊर्जा प्रभार ऊपर 1 अप्रैल ले 21 जुलाई 2021 तक 80 पइसा प्रति यूनिट के छूट दे गे हे। एकरे संग अप्रैल 2021 ले ऊर्जा प्रभार म अधिकतम छूट के सीमा 41 पइसा प्रति यूनिट तक होही अउ जेखर गणना अर्जित लोड फैक्टर के आधार म करे जाही। जानकारी के अनुसार, राज्य के अइसे स्टील उद्योग, जेकर बिजली कंपनी के संबद्ध भार 2.5 या ओखर ले जादा हे, ओमन ल ए वित्तीय बछर के टैरिफ लागू रही। अब थोकुन समाचार सार म। राज्य सरकार ह आर्थिक अउ सांख्यिकी विभाग के अतिरिक्त प्रभार संचालक शिखा राजपूत तिवारी ला अतिरिक्त मुख्य निर्वाचन पदाधिकारी नियुक्त करे हे। उहें, सरगुजा संभाग के आयुक्त जिनेविवा किंडो ला मंत्रालय म सचिव नियुक्त करे गे हे। रायपुर के साइंस कॉलेज मैदान म राष्ट्रीय युवा महोत्सव के आयोजन 12 ले 14 जनवरी तक करे जाही। ए संबंध म मुख्य सचिव अमिताभ जैन ह आज तैयारी के जायजा लीन हे अउ रायपुर के नालंदा परिसर प्रबंधन सोसाइटी डहार ले नालंदा परिसर अउ सेंट्रल लाइब्रेरी के सदस्य मन बर छत्तीसगढ़ मॉडल और इसका मेरे जीवन में प्रभाव विषय म निबंध प्रतियोगिता आयोजित करे जात हे। एकर अंतर्गत हस्तलिखित निबंध 27 दिसंबर तक जमा करे जा सकथे। उत्तर रेलवे के फिरोजपुर रेल मंडल के तहत अंबाला कैंट जंक्शन, लुधियाना जंक्शन सेक्शन के दोहरा रेलवे लाइन म नॉन इंटरलॉकिंग के काम होए के सेती कुछु गाड़ी मन के परिचालन प्रभावित रही। रायपुर के तेलीबांधा पुलिस ह करोड़ों रुपया के ठगी करइया चिटफंड कंपनी के संचालक ल कलकत्ता ले गिरफ्तार करे हे। राजनांदगांव जिला म नीट अउ जेईई कोचिंग बर प्रवेश परीक्षा काली आयोजित करे जाही। राजनांदगांव जिला म महिला आयोग के अध्यक्ष डॉक्टर किरणमयी नायक ह 24 दिसंबर के महिला उत्पीड़न के मामला मन के सुनवाई करही। सूरजपुर जिला म नशा के कारोबार करइया दू लोगन मन ल उत्तर प्रदेश ले गिरफ्तार करे गे हे। इंखर मन करा ले 130 नग नशीला कफ सिरप बरामद करे गे हे। जगदलपुर पुलिस ह केवाईसी अपडेट करे के नाव म मोबाइल ले हजारों रुपया के ठगी करे के मामला म दू आरोपी मन ल बिहार ले गिरफ्तार करे हे। उहें, रायगढ़ के खरसिया क्षेत्र म पुलिस ह देसी कट्टा पिस्टल ले लैस डकैती के घटना ल अंजाम दे के मामला म पांच युवक मन ल उत्तर प्रदेश ले गिरफ्तार करे हे। अउ बस्तर पुलिस ह गांजा तस्करी के मामला म छह लोगन मन ल गिरफ्तार करे हे। इंखर मन करा ले 124 किलो गांजा बरामद करे गे हे, जेकर कीमत करीबन 12 लाख रुपया बताए जात हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरात हे। जय जोहार।